वेळ धारी फालतू वातेम। ज्ञानी रे काई छेनी आपणे हातेम। वेळ धारी फालतू वातेम, ज्ञानी रे काई छेनी आपणे हातेम। हा, वेळ धारी फालतू वातेम ज्ञानी रे। काई छेनी आपणे हातेम। काई छेनी आपणे हातेम। काई छेनी। काईच आपणे हातेरो। काई छेनी। काई छेनी आपणे हातेम। मुख्यमंत्री पिसा देरो वोच लेले लाडकी भेने। आपणे कोनी काई? कोनी। लाडकी भेने छेनी, लाडकी भेने। हा, लाडका दाजीन काई छे। तमारे एक दन हाल हेवा। कोनी काई? हा, हा। एक झाडेरो पान जर हालतो हुयो तो आधार भगवानेरो छ। वोरो छ। आखिर पापन जर हालती हुयो तो आधार वोरो छ। वोरो छ। वा। कतेन बोलारोच को, कतेन आवाज काढरोच को, भगवानेरो उपकार छ भगवान। वा, वा, वा। करतानी। हा। हा, हा। ई जीवन मोलेरो मोळो तो भाग्यती मोळो तो, ई जीवन पुन्हा छेनी पुन्हा। छे। आजेरो दन सवार मळेनी र ओ, जारे उमर का कळेनी र। आजेरो दन सवार मळेनी र, जारे उमर का कळेनी र। ए, आजेरो दन सवार मळेनी र, जारे उमर का कळेनी र। आजेरो दन सवार मळेनी र, जारे उमर का कळेनी र। केर बेटा, केर बोडी, केरो घरदार छ। वा, वा। ए झूठो संसार, ई मायारो बाजार छ। अरे भाई वाह। तारे मुंडे माई बोली सुदो वळेनी रे। तारे उमर का कळे। आजेरो दन सवार मळेनी रे। तारे उमर का कळेनी रे। आजेरो दन सवार मळेनी रे। जारी उमर का कळेनी। जारी उमर का कळेनी। हा। केर बेटा, केर बोडी। केरो धन पिसा छ। केरो घरदार छ। हा। वा, वा, वा। झूठो संसार, ई मायारो बाजार छ। हवनी। आपणे मुंडे माई बोली सुदो वळेनी रे। जारी उमर का कळेनी। भगवान तो मुंडो दिनो छ मिठो बोले सारू। हा। कान दिनो छ आचो सांभळे सारू। वा रे वा। आंकी दिनो छ आंगेर मनक्यान आचो देखे सारू। आचो बोले सारू। कोनी काई? हा। पण आपण कुणसे पद्धती देखो छो, कुणसे रुपयाती बोलो छो, कुणसे तराती बोलो छो। कोनी काई? हा, हा। करतानी आजेरो दन सवार मळेनी रे। तारे उमर का कळेनी रे। आजेरो दन सवार मळेनी रे। तारे उमर का कळेनी रे। ए ढेरा ते ऋषी मुनी सोबत काई लेगेच। बोल, बोल, हा। ए आपण बी जावा जात जात चालवो केगेच। ए, हा। कुडी आत्मारो नातो पचा जुळेनी रे, तारे उमर का कळेनी रे। आजेरो दन सवार मळेनी रे, तारे उमर का कळेनी रे। ए ढेरा ते ऋषी मुनी सोबत काई लेगेच। आवा। ए आपण बी जावा जात जात चालवो केगेच। हो ना। कुडी आत्मारो नातो पचा जुळेनी रे, तारे उमर का कळेनी रे। आजेरो दन सवार मळेनी रे, तारे उमर का कळेनी रे। आहा। ये पृथ्वी तले पर ऋषि मुनि, जपी तपी, हकीम, डॉक्टर से चले गए। वा, वा, वा। एक दिन आपण बी जावाचा, आपण बी जायेवाळ। ढेर आये ते ऋषी मुनी सोबत काई लेगेच? हा। काईच कोनी लेगे। जता, जता। ईस ये आपलो मारो मारो जे केरेचा, खेत मारो, बेटा मारो, बोडी मार, हा। बंगला मारो, पिसा मारो, से मारो मारो केरेचा। आता आपणो काई छेनी, आपणो काई? छे। आता आपणो काई? छे। दे काळेरो धन कुबेरेरो। वा, वा। दे काळेरो धन कुबेरेरो। काळेरो धन कुबेरेरो। आहा। काळेरो धन कुबेरेरो। आत काई छेनी तारो मारो। आत काई छेनी तारो मारो। वाह मेरे भाई। एक दन से छोड़ जाएरो। एक दन से छोड़ जाएरो। हो। देहे काळेरो धन कुबेरेरो। वा, वा। आता तुझ तारो मारो काई छेनी। छेनी, छेनी। ई देहे काळेरो छ। धन कुबेरेरो छ। अन धन कुबेरेरो छ। वा, वा, वा। कोनी काई? हा म्हणे। येन एक दन अंगार खावाळो तो येन एक दन मट्टी माई, मट्टीरो पुतला मट्टी में जाए। हाँ, फेर नजर नहीं आए। वाह। पुन्हा फरन होटो आवाळो छेनी भिया। छेनी, छेनी। करताणी, हाँ। एक दन छोडन जावा ता छोडन जाए राजा। साधु संत विसारो देगे, विसारो करन देगे। करताय के? काई का? आता तरी पुढे हाती उपदेश। आता तरी पुढे हाती उपदेश। आता तरी पुढे हाती उपदेश। हे नका करू नाश आयुष्याचा। नका करू नाश आयुष्याचा। आता तरी पुढे हो, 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 हो। आता तरी पुढे हाती उपदेश। नका करू नाश आयुष्याचा। नका करू नाश आयुष्याचा। वा। ए जीवनेरो नाश मत करा भिया। एक दन नाशिवंत देह छ जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। एक दन काळ खावाळो, काळ खाए करताय संत केला, संत चरणी रज लागत हाती सज। वासनाचे बीज जळूनी जाए। संते चरणा जर लाग्या तो संत केला, संगत करना बढ़ेगी तो बढ़त बढ़त बढ़ जाए। वाह। संगत करना छोटेगी तो घटत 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 घट जाए। घटत घटत घट जाए। संगत केर करी चाय? हमार नाथ महाराज केला, केर वाहवाई करी चाय, केर पगू पडी चाय। केर पगू पडी चाय। अतरीच वात जर कळगी मनक्यान। कळगी तो। कोनी काई? हवनी। मनक्या बण जात, मनक्या। बण जावत। कोनी? हा, हा। करताय के? लखोपती घर भिकारी आयो पामणो। आयो काळे रे। ए लखोपती घर भिकारी आयो पामणो। काई लायो काळे रे। लखोपती घर भिकारी आयो पामणो। काई लायो काळे रे। ए लखोपती घर भिकारी आयो पामणो। काई लायो काळे रे। हा, राणी केरी रे वोरे पतीन। दररोज भजेती देवेन। बोल, बोल। लखोपती घर भिकारी आयो पामणो। काई लायो काळे रे। ए लखोपती घर भिकारी आयो पामणो। काई लायो काळे रे। ओहो। लखोपती घर भिकारी आयो पामणो। काई लायो खाए। काई लायो खायेन। लखोपती घर। कोनी काई? हा। धर्मपत्नी रेत्या केला मालकेन, मालक। हा। तारो आयुष्य चलेगो केलागो भगवान, भगवान देवेरो नाम भजतू भजतू। वा, वा। अन भगवान तो तारो दोस्तच करे केची। हा। पण एकांद दन का जायस नी तो काईतरी दिये तारो भगवान। वा, वा, वा। हा? अब ढेर 6 महिनाती ओर मालकण केरी छ जो। जो। एक दन जो। जलाग। हा? हा, हा। पण अब ई विचार करो तो म ढेर जान आज बी ठस जाऊं छू ओरे कन। आज बी जाऊं छू केलागो। पण ठाले हातेरो कु जाऊ, ठाले हातेरो कु जाऊ। सुदामा विचार करला। हा। बोले लागो रे ओरी राणीला। वा, वा। ए, द्रौपदी घर भिकारी आयो बाबा। द्रौपदी घर भिकारी आयो बाबा। सुदामा रेताणी ओर धर्मपत्नी केलागो, सुसेला, तू ढेर जो केरीची केलागो, मन आज खूब दनेती जो केरीची। पण गुरु शिष्यरो असो नेम छ केलागो, ठाले हातेरो कु जाऊ। वा, वा, वा। कु जाऊ। घरेम तो ले जाय सरी काई वस्तु छेनी। ऊ तो वाट देखच केलागो। मारो दोस्त आय छ, मन काईतरी खायन लाय विये। वा। करताणी, ठाले हातेरो कु जाऊ करताणी, मार जायेर हिम्मत हेरी कोनी, हिम्मत हेरी को। राणी विचार कीधी भले बा। घरे माई जायती दरे जाना। मुठी भरे पोया लाई जाना रे। लखोपती घर भिखारी आयो बाबो। आओ। जना खायन काई छेनी, सोबत ले जायन काई छेनी। जना आय? जना ओर धर्मपत्नी घरे माई जाताणी ये हांडीम छ काई, वो हांडीम छ काई करताणी। वा, वा। कई दनेर बोदे पोये। लाई मुठी भरे। कतराक दन पड़े हे रे हांडीर माई। जाला पड़ रे, बोदे भस वेरे। हा, हा, धुंड धुंडन काढ रो। धुंडन काढी मात्र मुठी, मुठी दी मुठी। वा, वा। पोया लाभगे। लाभगे। आणि एरे डीले पर सदेर कपडा छेनी पेरेन, डीले पर सेला छेनी। छेनी। तरी पण वो फाटकी से धोती बार बांधो। मुठी भरे पोया बांध दिनी। हा। आणि जो करताणी वाट लगा दिनी, वाट लगा। रे रे। वसेस कपडारो, पगेर माई चप्पल छेनी, जोडा छेनी। हा, हा। काटा भाटारी, ए काटा भाटारी वाट रे। हा। ऊ भेटेला। वा, वा। ए काटा भाटारी वाट रे, ऊ भेटेला। ए काटा भाटारी वाट रे, ऊ भेटेला। आहा। ए काटा भाटारी वाट रे, ऊ भेटेला। ए काटा बंदरे जटा गेला रे। हा, कुआ भेटेना। कुआ भेटेना। वा, वा। फोडा पडा रे जटा गेला रे। कुआ भेटेना। ए काटा भाटारी वाट रे, कुआ भेटेना। ए काटा भाटारी वाट रे, कुआ भेटेना। हा, हा। असे तराती, असे वनवासेती। वा, दन काढ रे। सुदामा कृष्ण भगवानेर भेटेन चलो जावच। हा? जाता जाता का पगेर माई दुनियार काटा भंदरेच, डीले माई काटा भंदरेच। पगेर माई काई छेनी, पगेर माई फोडा पडरेच, लोई लवाने टांगे वेरीच। वसे अवस्थार माई। हा, हा। आवडी पोटली ओर धर्मपत्नी भांदनी पोयार। ओन गोकी गोकी हिंडच, गोकी गोकी। हिंडे। वसे अवस्थार माई सुदामा कृष्ण भेटेन जारो तो भेटेन। जारो। जान उभो रे वो दरवाजेम जाना। सिपाही लोक आडा नाके वोना। कृष्ण आयो तू भेटेन, भेटेन। शिपाई लोक केरे सुदामेना, केना आयची तू भेटेना? बोल, बोल। कृष्ण देव मारो भगवान। मारो राम। कृष्ण देव मारो भगवान। भगवान। हा। शिपाई आडा नाके। कत जाळोच के लागो। कत जायची? कृष्ण भगवान मारो दोस्त छ के लागो। हावने। अन म वरो दोस्त छू, म वर भेटेन आयो छू, भेटेन। आयो। शिपाई लोक विचार किदे के लागो, कृष्ण भगवान किम। तू किम भडा के। ये डिले कपडा छेनी, येन हांगोळी पाणी छेनी, ये डिले माई से लोई निकळरो, से फोडा पडरे छ, काटा भंजरे छ। येरो घाण वास आरो भडा तारो। आणि असो कसो कृष्ण भगवान करताणी दी गचांडी मारताणी होटो वाट लगा दिने, होटो वाट लगा। लगा दिनो। परेती हमार तलाठी साहेब सरीको एक मनक्या सांभळ लिदो ई वात। हा, हा। सांभळ लिदो वात। वा रे वा। कोनी काई? जना जाताणी केरो कृष्णेना। आहो। सुदामा नामेरो एक मनक्या आयो तोन भेटेना। बोल, बोल। सिंहासन दियो रे सोडाले, सोडाले। सिंहासन दियो रे सोडा। हा। जना हमार सुरेश महाराज सरीको जाताणी कृष्ण भगवानेन के लागो, प्रभु परमात्मा। हा, हा। एक सुदामा नामेरो मनक्या के लागो दरवाजेर माई आयच के लागो, सिपाही वोन गचांडी मारन दबा दिने। दबा रे छ। कृष्ण भगवान मारो दोस्त छ करन केरो छ, ओर नाम सुदामा केरो छ। हा, हा, काई छे मेळी। कोनी काई? हा। सुदामा, सुदामा करन केते खमत कृष्ण भगवान सिंहासन छोड दिनो। छोड दिनो। डिले पर कपडा कोनी दिटो, सेला कोनी दिटो। अरबळान उठो। पगेर माई जोडा चप्पल कोनी घालो। वा, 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 वा। सुदामा केते खमत धास लिदो, धास। लिदो। असे अवस्थार माई सुदामेन जातानी भेटत भिया। हा, हा। ऊ महिमा छ संतेर, ऊ महिमा छ भगवानेर। कोनी काई? वा, वा, हा, वा। हम तो काई निस्ता आवच चार भजन करते, हम भजन लेव कराचा, केव कराचा। हावनी। हा? हाव। पण खरो जर मुद्दो जर पकडे, आता एक बोलेन ववडी एक चाले, आता जम कोनी भा। लागे नी। ऊ घणो उलटो पाप भेजावत। करन संत के लाग, ज्यानी विठ्ठल मात्रा घ्यावी, त्याने पते सांभाळावे. त्याने पते सांभाळावे. सत्याती पत्याती रेवाळो मनक्या। वा। कनाई वाया जायनी, कनाई वाया जाय। संत तो के लाग, राम नाम घेता कोण वाया गेला? वा, वा, वा। ऐसा जगी कोण ऐकिला? हा। देवेरो नाम लेवाळो मनक्या वाया जायनी। कनाई जायनी। मातम सत्य पत्य वाळो मनक्या लाग, सत्य पत्य वाळो लागे। छो घुगरा एक गळा गो बाईया। वा, वा। छो घुगरा एक गळा गो बाईया। छो घुगरा एक गळा गो बाईया। आहा। छो घुगरा एक गळा गो बाईया। ए, छो घुगरा एक गळा गो बाईया। वा, वा। छो घुगरा एक गळा गो बाईया। छो घुगरा एक गळा गो बाईया। छो घुगरा एक गळा गो बाईया। दुर्वासा ऋषी रो सराप बाईये। वा, वा। दुर्वासा ऋषी रो सराप बाईये। छो घुगरा एक गळा गो बाईया। छो घुगरा एक गळा गो बाईया। ए, पाच मंत्र वोन दिनो तो बाईया। वा, वा। पाच मंत्र वोन दिनो तो बाईये। छो घुगरा एक गळा गो बाईया। आहा। छो घुगरा एक गळा गो बाईया। हो, हो। छो घुगरा एक गळ गो बाई। छो घुगरा एक गळ गो बाई। वा, वा, वा। कुंती माताना। हा। कुंवारपणे माई दुर्वास ऋषी पाच मंत्र दिनो, पाच मंत्र। वा, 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 वा। हा? हावनी। वो पाच मंत्र एक दन कुंती माता। हा, हा। कुंवारपणे माई गंगा पर जातानी न। शाबाश। प्रयोग करन दिटी, प्रयोग करन। वा, वा, वा। दुर्वास ऋषी केलागो, मन आशीर्वाद दिनोच केलागो, पाच मंत्र दिनोच केलागो। वा रे वा। खरो काई न खोटो काई? हावनी। हा? हा, हा। गंगा पर जातानी एक मंत्र जपी भिया, कुंवारपणे माई मंत्र जपी। वा, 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 वा। छो घुघरा एक गळगो बाईया। वा, वा। छो घुघरा एक गळगो बाईया। छो घुघरा एक गळगो बाईया। छो घुघरा एक गळगो बाईया। एक मंत्र म जपूछू बाईये। वा, वा। एक मंत्र म जपूछू बाईये। गळगो बाईया। छो घुघरा एक गळगो बाईया। हा, हा। जना गंगा पर जातानी कुंती मंत्र जपी एक, मंत्र जपते खम सूर्य नारायण आतानी समोर आन हुबरगो। वा, वा, वा। सूर्य नारायण समोर आन हुबरगो, सूर्य नारायण तेजेती। हा। कुंतीने कर्ण नामेरो बेटा जन्मो, कर्ण नामेरो बेटा। जन्मो। कुंवारपणे माई बेटा जन्मो, कर्ण नामेरो। जना कुंती माता विचार कीधी, या भगवान केलागो, ई काई वेगो? हा, हा। अब मारी याडी काई किये, मारो बाप काई किये? वा, वा, वा। तांडेवाळ लोक काई किये, मन जग काई किये, मारो तो वाया हियो कोनती। हा, हा। म तो कुंवारपणे माई मंत्र जपी जकोण केलागो, मन मारे पेटेर माई, मारे पेट जन्म कर्ण लीधो छ। पचा अब ये बाळेन काई करू, बाळेन काई? एके फलोत्यार माई घालताणी। वा। गुंडाळताणी। हावनी। गंगार धारे माई छोड दिनी, गंगार धारे माई। छोड दे। कोनी काई? हावा, हावा। एक गळगो सेन कळगो बाईया। आहा। एक गळगो सेन कळगो बाईया। छो घुघरा एक गळगो बाईया। आहा। छो घुघरा एक गळगो बाईया। एक गळगो उमळगो बाईया। वा, वा। एक गळगो उमळगो बाईये। छो घुघरा एक गळगो बाईया। छो घुघरा एक गळगो बाईया। आहा। कर्णेन गंगार माई छोड दिनी। छोड दिनी। पुन्हा हस्तिनापुरेर पंडू राजा सोबत ओरो वाया हियो। आजी वाया वेगो। कुंती मातारो। वा, वा। संतती छेनी, बालबच्चा छेनी। छेनी। एक दन पंडू राजा। हा, हा। ऋषी लोकू सोबत जंगलेर माई। हा। ऋषी लोकू सोबत स्वर्गेन जायेन निकळो। वा, वा, वा। जना ऋषी लोक रेताणी केलाग भा। काई केलाग? तारो वाया हेमलोच। हावनी। तो संतती छेनी। छेनी। आणि निपुत्र्यान केलागो स्वर्ग प्राप्त छेनी। छेनी। हनु केदना होटो नाराजीती आन बेसगो। बेसगो। कुंती आणि माद्री दोई वेताणी केलागी। वा, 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 वा। राजा। हा। काई वेगो केलागो तोन? काई आता वेगो? नाराज वेन का बेसगो, नानक्यासो मुंडो करमेलोच केलागो, वात काई छ? का बेटो छी तू केलागो? निपुत्र्यान स्वर्ग प्राप्त वेनी कताई केदना होटो डिगरिया केलागो, मन बालबच्चा छेनी। वा, वा। मन संतती छेनी। जना कुंती माता रेताणी माद्री कन दोई हेताणी विचार करच। पंडू राजा जर आज्ञा जर दिनो तो केलागो, मन दुर्वास ऋषी पाच मंत्र देमेलोच। देमेलोच। हा? हा, हा। आणि वो मंत्रेती केलागो म बालबच्चा पैदा करूचू, तयार करूचू। हावनी। पण मार मालकेर मन आज्ञा चाय, मालकेर आज्ञा चाय। हेनु केते खमत पंडू राजान जाताणी माद्री केते खमत पंडू राजा खुशीर माई आवगो। खुशीर माई आताणी परमेती आताणी कुंती मातान केलागो, कुंती, तो दुर्वास ऋषी पाच मंत्र देमेलोच करन के पर काई हरकत छेनी, मार तोन सहमती छ केलागो बालबच्चा तयार करेर। हा, हा। जना भगवानेर नामेर मंत्र जपी, कुंती तीन बेटा जणी आणि माद्रीन एक मंत्र दिनी वो। एके मंत्रेर, तीन मंत्रेर, तीन बेटा कुंतीन जन्मेन एके मंत्रेर अश्विनी कुमार। बोले। वाह। नकुल आणि सहदेव मादरीन जन्मे। जना पंडू राजारो समाधान हुओ, पंडू राजारो समाधान। ए निदान देगा देवा। वाह, वाह। ए तो विसरला हो। निदान देगा देवा, ए तू विसरला हो। अरे निदान देगा देवा, तू विसरला हो। ए गुण गाईन आवडी। हा। ए हीच माझी सर्व जोडी। निदान देगा देवा, ए तू विसरला हो। ए नलगे मुक्ती धन संपदा। वाह, वाह। ए संता संग दये सदा। निदान देगा देवा, ए तू विसरला हो। ए तुका म्हणे गर्भ वाओसी। वाह, वाह। ए सुखी घालावे आमाओसी। ए निदान देगा देवा, तू विसरला हो। हो। हेची ध्यान देगा देवा, तुझा विसर न होवा। कोनी काई? गुण गाईने आवडी, हीच माझी सर्व जोडी। सर्व जोडी। भगवानेकन भगवान केला लागो, काई मांगी जको मांग। आओ। हा। जना भगवान केलागो, मन तारकंती काही चायनी केलागो। नलगे मुक्ती धन संपदा न लागे। मन काही लागेनी केलागो, तार धन संपत्तीरी गरज छेनी। छेनी, छेनी। मन तार नामेरो विसर मत पडे दे भगवान। हा। वतरीज मन आच बुद्धि दे, आच बुद्धि। दे दे सा। आरती लो। ओम श्री सेवा भाया, गुण हम तारो गाया, गुण हम तारो गाया, गड पवरान आया। ओम श्री सेवा भाया। ओम श्री सेवा भाया, ए गुण हम तारो गाया, गुण हम तारो गाया, गड पवरान आया। ओम श्री सेवा भाया। भीमा नायक तारो पिता। वाह, वाह। धर्मणी तारी माता। धर्मणी तारी माता। तारे नामेरो गीता, तारे नामेरो गीता, तू करता करविता। ओम श्री सेवा भाया। ओम श्री सेवा भाया। ए गुण हम तारो गाया, गुण हम तारो गाया, गड पवरान आया। ओम श्री सेवा भाया। धूड माटीरो बणा नाको सीरा। हा। भाटारो नगारा। भाटारो नगारा। बाल गोपालेरो मेळो, बाल गोपालेरो मेळो, कीधो दयाई वाळा। ओम श्री सेवा भाया। ओम श्री सेवा भाया। हे गुण हम तारो गाया, गुण हम तारो गाया। गड पवरान आया। ओम श्री सेवा भाया। झुरी राजारी डुबरी ती नाव। वा, वा। ओन कुण लगाव? बाबू, ओन कुण लगाव? 12 कोसेरो वगम, 12 कोसेरो वगम, बार झडपवरानाया, ओम श्री सेवाभाया। मुक्तापुरीमा वताना को सत। वा, वा। मरे मनक्यारी प्रेत। बापू, मरे मनक्यारी प्रेत। याडी सगुणीर साथ, याडी सगुणीर साथ, बलाव जतवत। ओम श्री सेवाभाया। ओम श्री सेवाभाया। ए गुण हम तारो गाया, गुण हम तारो गाया, झडपवरानाया, ओम श्री सेवाभाया। जना जना तारी सेवा चाकरी, जो कोई दास कर। जो कोई दास कर। प्रतीत वतायो खरोखर, प्रतीत वतायो खरोखर, अपार महिमा तार। ओम श्री सेवाभाया। ओम श्री सेवाभाया। ए गुण हम तारो गाया, गुण हम तारो गाया, झडपवरानाया, ओम श्री सेवाभाया। घाली लोटांगण वंदिनी चरण। डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने ममा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। ओ हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, पंढरीनाथ भगवान की, सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की। तपे जारी राम राम।